मार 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 मारे गोली के बारे रे रे जाता है गॉल हेडशॉट। बुझाता कि गांव में खाली हम ये बानी कोनो नहीं खसल अकेला घुमा माथा खराब हो गइल। चला तने बैठक के तोरा के कहां ना खोजनी लात नियर मुंह लेके झाट नियर आदमी के संगे बारो। अरे सर रे पैसा काल बा तोरा झाट नियर लागता यही से काला पर 3 गो मर गइल दू जनी पेंडिंग बारी लोग खिसिया गेले का पता तोरा से मजाक नु करिले रे। चल तोरा से काम बा चल। अरे पटन रे रुक ना ओ का भलू रे तोरा। अरे पाइटे मुंह जाई रे जो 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 जल्दी जो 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 ये सर के अभी पेशाब लागे के आहा ओ बुझाता कि जान में जान आइल अभी। रोक जो आपके ता अच्छा मौका मिलल बा। पार्टनर स्टैचू साहब तोरा हीरे के नहीं के हो जा रहा है के बा। ठीक है पार्टनर रुको बनी पार्टनर जल्दी ओवर बोल लड़किया जैसन सामान खतरा में बा। सर तोरा हमेशा मजाक लागेला। ठीक बा वो भराओ। पहले तेहने या अब काला मोरले रे तोरा के स्टैचू बोलिए त ते रोकले हो। रोकली ना पेशाब रोकले हो। पेशाब रोकेला चीज करे के रोकली। स्टैचू के मतलब है कि सब चीज रोकल जाला। ते सर कोनो बहाने से मारिए देली। चल चल अरे सर खाली तनी के यही सब के फेरा में लागल रहसन तनी के पता बा काले का हटे का हरे काले 1 जनवरी हो। 1 जनवरी के हमरा गार लेवे के बा। 1 जनवरी मतलब नया साल। हैप्पी न्यू ईयर। हां हैप्पी न्यू ईयर। काले सोचले और का हुई पार्टी चले के प्लान बनावे। चलो रे आज पिकनिक बा का बनी रे? मछली बनी वो तेल में आज फ्राई कर। मछली कुछ ना बनी हमर बाबू सुअर पसला सुअर बनी। ए लड़वाला सुन कुछ ना बनी चुपचाप रोटी भुजिया बनी जगह खाए के होई खाई ना तलार में जाई। हाथ बहन करे के पिकनिक के दिन कौन मुझे रोटी खाला रे? अरे सारा सो आजो के दिन काहेला भेड़ बकरी लगा भे कोइले बार सरी। आज के दिन मुर्गा बनेला और मुर्गा बनी ठीक बा। मुर्गा सोचले बारे कहां से आई? अरे हो यार ई तो बात हम पहले सोचबे ना कोई नहीं हो। मुर्गा के जुगाड़ हो गए। कहां रे? देखो दे भाग रे भाग रे से यार ओकरे नु बाबू मुर्गा पोसले ओकर वाला मुर्गा टंगवा लिए। ठीक बा आवे दे ए आगना नया साल मुबारक हो। मालूम साहब नु एक पल्ला चकी पार्टी में हक देबा 2 साल बाद तो पेटी में से साल निकालतन या तू नया साल के मुबारकबाद देले बारो। रे साई तोरा साल के ना कहलक है नया साल के बधाई देलक है हैप्पी न्यू ईयर के बोलक है। रे साल आजे हो पार्टी उटी के व्यवस्था कोइले बरस होता देख ना हगो खाली मुर्गे के जुगाड़ नहीं के बाकी सब चीज के जुगाड़ हो गइल बा। काहे टेंशन ले ले बारे हम बानी नु एगो हमरे घर में हमरे दुश्मन बा। तोरा घर में दुश्मन एगो ते बारे एगो तोर माई हो एगो तोर बाप हो। बाप तो दुश्मन ना हो सकेला। बाप कहता रे हमरा घरवा में एगो बापो से बढ़ के दुश्मन बा। हमार बाप एगो मुर्गा पोसले बारन जावना की इज्जत हमरो से बढ़ के होला। जब ले घर में रही तब ले हमार चारों आना के इज्जत ना हुई। चलो सो ओकरे उपाय कइल जाओ। चल देखो तोरा घर के मुर्गा का दुश्मन तोर हटा ना देते तो कहिए थे यार। रानी कहां बारू? हेने बारू? देख रनिया रोज के ड्रामा तो ठीक नहीं खेला गन ते रोज रुसब है रोज हम बनाए ई हमरा से ना हुई बुझले। अरे बाबू नानू बोली रुको सो अब का बरे पहले हम जाता नी तब तो निकइयो सा ना त हमरा बाप के शौक हो जाई। ठीक है जो जल्दी दे। पापा आखिर मुर्गिया अंडा उंडा देवे लेना एकरा के बेकारे में नु रखले बारो। आज नया साल चलो न एकरा के भुजवा दिया। खबरदार कॉले से कॉले फिर दोबारा मत कहिए। तोरा से बेसी तो हम अपन मुर्गिया से प्यार करीला। नलायक कहीं क्या ऐलन घूम के आ मुर्गी के फेरा में पड़ गइल।
अरे अभी ले हागना ना बैल हमरा हदास हो गइल बा। तो हादा से हक दे। अरे यार हागना बारा लेट कोइला करे, चलो सत देख के आवल जा। चल चल। हैप्पी न्यू ईयर गोधन चा। आपका दोबारा हम नहीं हो रही। अरे चाचा के कहे के मतलब वो ना रख हैप्पी न्यू ईयर। अच्छा हम तो सब कुछ और समझ गए नहीं का बात बा। झुंड बना के चल रहा लोग, गधा के झुंड तो ऐसे ना चलेला। तारा कहे के मतलब बा चाचा हमनी के गधा बनी सर। इमे कहे के का बा, तोनी के गधा हवा सा। वो सब छोड़ा चाचा, ये बतावा हागना कहाँ बा? जो ना का हो भीतरवा होई। हगन हगन का भरे का रे का कहत रे? बाबू बुढ़ार सुढ़ार तो दुआरे पर हो, कैसे मुर्गी ले जीवे? तोनी के बाप के हमरा फसैले रहसन, हम पीछे से मुर्गी लेके निकलत नहीं। जल्दी लेके आई है। अरे हम मीटिंग हम देसी खाए हम कोनो से बेसी ना मत झाट खइयो। रे रुको सा सब सामान ले ले बड़सन। हाँ बुझा तो बा। सब सामान तो बा। जा मैंने मालवा तो छूट गइल। माल का होई रे? हई माल। हई मतलब कौन माल? हई माने हई ना गलती हो गई। हई ना हई दारू। हाँ जानत रहनी हो कि तोनी के मेन माल छोड़ दे बस, यही से अपन जुगाड़ लेके आइल बानी। खातर बहन करे के पिया के मुलबे करे ये पिला के चलते काटा जना लार चटे गइल लोग। अब हम एक चटाई फेम लगल बरे। लार अपनी में कचर पचर कोइले बारो। देखो दे मजनुआ बा ओकरे से कुछ उपाय होई। अरे सब एक जगह इकट्ठा मिल बार सब लूटा थड़िया लेके का बात बा? तोरे तो इंतजार होता लगा, फिर देख नहीं सकी आवत मजा नहीं होता, सोच नहीं सकी तोरा के लेते चली सर। मारते से बचपन के साथी बारे तो तोरा के अकेले छोड़ दी सर, सब ठीक लगी। देखना भाई पार्टी करे जाते सब मेन जोगारे नहीं के जोगार बा हम मानी नु हो जाई। चल सुन चल। अरे मूसावा माई ना ठौआ ते कैसे लामा हो गईले? अरे बाप रे अब जाने लग रे। हमर बाप के दहेज ले गल रे। अरे बाप रे बाप लागत थैली फूट के ना गिर जाई रे। छोड़ होत रहेला मजमी छोड़। बाग साला शादियों नहीं के भइला मार। ज्यादा जोर से लागल का? बहुत जोर से लागल बा। हॉस्पिटल चले के नहीं पड़ी। अरे साला चलो सभी पिकनिक मनावे। उठाइए ना, उठाइए ना। हेलो सुना ना यार, एक बात बाटे। सुना यार, हमार शादी होता। का बिया होता? अरे बाप रे बाप, और तहरा बिना हम कैसे जियब? अब हमरा बिना तरह कसो जिए के पड़ी। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, और तहर मंगिया दोसर केहू भर के ले जाइए। का करी, मजबूरी बा। अब के रहरिया में भेंट करी हो। या हमार बिया होता तारा मिले के टेंशन बा, फोन रखा। अरे बाप रे बाप। खातर बहन करे के मजनुआ का बोले रे बाद में के चिल्लाता दे। तोरा का रे? माल जोर के जल गए, शादी होता ही। माल के चक्कर में नया साल के पार्टी भी कर ले बारे। अरे सर नया साल नया माल बताओ का पुरान के चक्कर मौग नहीं रोता रे कबे से? चल छाट ने रोले बारो। तो बाप के मौजिल उठाता। साला प्याज हो।
सर माल के चक्कर में रोले बारो छोड़ के जा ली रहे चल गए बियाह हो गई माल के चक्कर में रोतनी प्याज छिलतनी कि रोतनी। अबगे जाके हमरा दिल में ठंडक मिलल। ए मुर्गा के चलते हमरा घर में एक पैसा के इज्जत ना रहल। अब एकर इज्जत के गुड़िए गुड़िए क के खाएम। अगर ऐसा बात बा तो ले आ काट आ शुभ काम अपने से कर जो दे आय सोनम ना जाय सोनम आज एकरा के काट के खाए सोनम। रे सर कैसन बाबू मुर्गा पोसले हो रे बुझाता कि मुर्गा में पोलियो मार देले बा। रे सारे मुर्गिया में पोलियो मरले बा। ये मुर्गी हमरा बाबू के जान रखियो तनी के तो नसीब बा कि मुर्गिया खाए के मिलता। अरे सर मुर्गा तो कटा गइल अब कलार कटबा की पिजले बार लार थोड़े काटेगा प्याज काटे के बा। पहले वाला बात नहीं खे। साला रहरा के मिलते मिल से रस चटले बाटी लागत भाई हम के लार चट के रहल जे। रहरा के कलार चटले बारो तरा एक बार नहीं बात के नमक बेसी बे कम बा। अरे यार लौड़ा राते पान खा लेले रही मुंह काट देले बा सब अदबे नहीं के बुझा तो हम का करी। तो हमियो के हटाओ हमनी के जिम में का घून लागल बटे हमियो के मुर्गा चराए में मेहनत के इंसान कायदा में रह फायदा में रहबे। ए काठी बोलत रे तो ओकरा काठी बोलत रे देखो तारे झाट बुड़ी के बा कैसे बरबर के बात बोलता। काठी होकर के बोले रे 2.5 किलोमीटर के चटर चटर 250 कर देले बात होके ले मेरे। अब के काचे उतार दी का रे काचा उतार देबे तो बच जाई का। ए चुपचाप बैठ ज्यादा ओइठ मत 2 घंटा और भूजे। हाँ तब पता चले कि मिटवा झाट नहीं जो करके रखो देखी सिपाही जी देखी होदे बांस होदे ससुरा होदे। अच्छा वो ससुरा बांस हाँ होदे। रे सर रे जल्दी चूल्हा बुता के मीट उतार दे कि ना कि तोरा के त्याग पड़ी। रे सरवा अभी ढेर बोलता है अभी पीटा। अरे रे देखी सिपाही जी कुत्ता सियार देखल लगता सब पकड़ी पकड़ी पकड़ो पकड़ो सबको। छोड़ो छोड़ो सब छोड़ो। अरे बाप रे बाप हई हमर रनिया के त मुआ के जान ले लन से ए सिपाही जी ए कनी के त फांसी पर चढ़ा दिए सिपाही जी। अरे बाप रे बाप। आप टेंशन मत लीजिए इस सब को इतना गाड़ पे लाठी बरसाएंगे ना बरसात में बारिश भी उतना नहीं बरसा होगा। अरे सर असली तो माल तो असली में बात नहीं छूटेगा छुदरई वाला आदत लेकर चलो इस सबको। हेलो भाई लोग रुआ लोग कैसन होके हम लोग उम्मीद करता नहीं कि मस्त होके हम लोग स्वस्थ होके हम लोग हमने की वीडियो देखला के बाद रुआ लोग के कैसन लागल है कमेंट करके जरूर बताएं हम लोग। तो हमनी के अलग से बाटे कि खाली टाइम में रौरा लोग के इंटरटेन करी और रौरा लोग के हंसाई रौरा लोग के मस्ती कराई हमनी के सपोर्ट करी कि हमनी के और बढ़िया वीडियो बनाई सन रौरा लोग के इंटरटेन करी सन। लाइक करी शेयर करी और सब्सक्राइब कर ना भूली। वो प्यारा सा कमेंट कर देम लोग कमेंट करके बताएं लोग कि हमनी के वीडियो कैसा लागल।